सलामकुम वरहमत अल वबरकातू दोस्तो कीअं आहियो शाद आहियो आबाद आहियो अलाह अव्हांखे शाद ऐं आबाद रखंदो दोस्तो जीअं तव्हां ख़बर आहे त सोशल मीडिया अॼुकल्ह तमामु तेज़ीअ सां हली रही आहे ऐं सोशल मीडिया ते सभ खां घणे तइदाद में जेके शयूं अपलोड कयूं वेंदियूं आहिनि सभ खां पहिरियां त फ़ोटूज़ ऐं वीडियोस छो सोशल मीडिया जो तालुक़ु आहे इन्हनि शयुनि सां फ़ोटू ऐं वीडियो ऐं अॼुकल्ह फ़ोटू ऐं वीडियो खे बहितर बणाइण जे लाइ सभु कंहिंजी ख़्वाहिश हूंदी आहे त असांजो फ़ोटू सुठी रिज़ल्ट में ऐं सुठो साफ़ सुथिरो हुअणु घुरिजे त जीअं असां सोशल मीडिया ते अपलोड करे सघूं थमनल ॾिसी करे अव्हां सम्झी चुका हूंदव त असांजो अॼु टॉपिक इहो आहे पंहिंजे फ़ोटूअ खे प्रोफेशनल कीअं बणायूं यानि साफ़ सुथिरो कीअं बणायूं उनजे लाइ तमामु आसान ऐं बहितरीनु सूर तरीक़ो मां तव्हांखे ॿुधाईंदो थो लां हीउ कमु ॾुखियो न आहे तमामु आसानु आहे सभ खां पहिरियां त तव्हां प्लेस्टोर में वञी करे हिकु एप्लीकेशन इंस्टॉल कंदो जंहिंजो नालो आहे इनशॉट उन जी लिंक मां तव्हांखे वीडियो जी डिस्क्रिप्शन ॾेई छॾींदुसि हुतां वञी करे तव्हां बासानी उनखे इंस्टॉल करे सघो था मूं वटि पहिरियां उहो एप्लीकेशन इंस्टॉल आहे हुनखे मां ओपन कयां थो पियो जीअं हितां ओपन कंदो त अहिड़े तरीक़े सां तव्हांजे साम्हूं डिस्प्ले शो थींदो त दोस्तो हिते तव्हांखे टे ऑपशन मिलंदा सभ खां पहिरों जेको ऑप्शन आहे उहो ई आहे वीडियो वारो उनखां पोइ फ़ोटू वारो ऐं कॉलेज वारो असां हिते फ़ोटू ठाहींदासीं उनजे करे असां फ़ोटू वारे ऑप्शन ते क्लिक कंदासीं क्लिक करे असीं उहो फ़ोटो खणंदासीं जेके असां प्रोफेशनल फ़ोटू बणाईंदासीं हीअ वारो फ़ोटू मां खयों आहे उन खां बाद में तव्हांखे हेठि काफ़ी सारा ऑप्शन नज़र ईंदा दोस्तो सॼी लिस्ट अचे थी भई हीउ ॾिसो अगरि असां हिननि खे अञा सोरींदासीं अञा अॻिते ऑप्शन आहिनि तव्हां काफ़ी ऑप्शन आहिनि तमामु बहितरीनु सॉफ्टवेअर आहे हीअ तव्हां इंस्टॉल कयो वीडियो ऐं फ़ोटू ब आसानी हिन में तयारु करे सघो अक्सर मां जेके फ़ोटू ऐं वीडियो ठाहींदो आहियां उहो हिन में ठाहींदो आहियां दोस्तो असांखे हिन फ़ोटू जे ठहण लाइ सभ खां पहिरियां हेठि तव्हां ॾिसंदव हिकिड़ो तव्हांखे ऑप्शन मिलंदो एडजस्ट जो अहिड़ो ई मतिलबु मां तव्हांखे हाइलाइट कयां थो पियो एडजस्ट इनखे तव्हां जीअं क्लिक कंदव क्लिक करण खां बाद ॿ ऑप्शन मिलंदा इहो वारा फिल्टर ऐं एडजस्ट तव्हां एडजस्ट में हूंदो सभ खां पहिरियां हिन जी तव्हां ब्राइटनेस सेट कंदौ हीअ वारी तोसो ॾिसी सघो था असां जीअं ब्राइटनेस वधायूं था त फोटूअ में काफ़ी फ़र्क़ु ईंदो वञे थो ॾिसी सघो था त ब्राइटनेस पंद्रहनि ताईं मां रखां थो तव्हां पंहिंजे फ़ोटूअ ते पंहिंजे हिसाब सां रखंदव उनखां पोइ वरी तव्हां ऐं ते जेको ॿियो ऑप्शन आहे कंस्ट्रेस्ट <stress'd> हीअ वारो हिन ते तव्हां क्लिक कंदव कर क्लिक करण कर सा, खां बाद में हिनखे थोरो तव्हां सेट कंदव पंहिंजे हिसाब सां ॾिसो था त फ़ोटूअ में इफेक्ट अचे थो फ़ोटू साफ़ु थींदो थो वञे इनखे बि मां पंद्रहनि ताईं उन बाद में दोस्त हेठि जेके ऑप्शन अचनि था पिया सभ खां बहितरीनु जेको आहे ज़बरदस्तु उहो आहे एश एस एल ही एश एस एल इनखे तव्हां जीअं क्लिक कंदव तव्हांखे काफ़ी बहितरीन सेटिंग मिली वेंदी आहे पंहिंजे फ़ोटू जे हिसाब सां तव्हां इन खे इहे जे कलर आहिनि इन्हनि खे तव्हां हेठि मथे कंदव ॻाढ़े खे ॾिसो असां कंदासीं असांजे चहिरे में काफ़ी तबदीली अची वई आहे ग्रीन इफेक्ट ॾियूं सघो था दोस्तो ब्लू इहो दोस्तो तव्हां पंहिंजी तस्वीरनि जे हिसाब सां इन खे तयारु ठीकु आहे पोइ तव्हां हिनखे वरी हिन खां साइड ते तव्हांखे सेचुरेशन जो ऑप्शन मिलंदो हीउ वारो हिन क्लिक करे हिनखे तव्हां सेचुरेशन सेट करे सघो था ठीकु आहे दोस्तो हिनखे चऊं था ओके अॻिते रहंदासीं तव्हांखे हिते मिलंदो ऑप्शन हिकिड़ो शेडो ही वारो शेडो ते क्लिक कंदासीं हिनखे असां घटि कंदो आहे घटि करिणो आहे ठीकु आहे दोस्तो अहिड़ी तरह सां तव्हां पंहिंजी ॾिसो था त तस्वीर में काफ़ी चंङ अची वई आहे अहिड़ी तरह सां तव्हां पंहिंजी तस्वीर हिन एप्लीकेशन में सेट करे सघो था हुनखे बाक़ाइदा कलरफुल ठाहे सघो था हाणे असां हिन खे सेव कंदासीं सेव करण जे लाइ मथे सेव जो ऑप्शन ॾिनल आहे हिनखे जीअं असां क्लिक कंदासीं तस्वीर गैलरी में सेव थींदी हाणे मां तव्हांखे ॿई तस्वीरूं ॾेखारियां थो पहिरियां वारी बि ऐं हीअ नई बि त हिन में चेंजिंग केतिरी चए दोस्तो असांजी पहिरियां वारी तस्वीरु ई आहे ऐं जेका तयारु कईसीं उहा हीअ आहे हेसो हाँ हे इंतहाई फरक़ आ अड़ी तरह से ता फोटू बाकायदा कलरफुल बणाए उन बाद में सोशल मीडिया से अपलोड कर था अॼु जो हुयो इहो वीडियो इहो पसंदि आयो हुजे त लाइक शेयर ऐं कमेंट ज़रूरु कंदा वरी इनशा ताली कंहिं ॿिए टॉपिक ते कंहिं ॿियो वीडियो सां गॾु तव्हां सम्झंदासीं ॾींदा इजाज़त अलकुम वरहमत वबरकातू